कर जीजा। संगवारी अगर धोखा से स्टेज में बैठा दी ना, आई, तो स्टेज ला कूद दिए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला सरस सीजी ब्लॉग में संगवारी हो। त आज संडे है अउ हमन ह जात हन घूमे बर, मंडे करे बर, माते बर थोकन। घर में रहे रहे एक हफ्ता ले बोरिया गे रहे हो संगवारी हो। तब जावत हव मैं ह, मैं तो निकली चाहिए होता। अउ हमन सबो झन हन संगवारी हो, एती बर एमन सामने में बैठे हे, दू झन एती बैठे हे। अउ मैं जात हव, अउ ओती अउ आने वाला संगवारी हो मन आही, ओकर बाद मैं आप मन ला मिलवाहूँ। त आप मन ह वीडियो में बने रहो। अउ ये गीतू के फैन मन जावत पूरा, ए दे बरबीर के बरबीर। त संगवारी हो, देख हमन पायल भाभी अउ विवेक भैया भी लेके निकल गए, नहीं मैं काहे नहीं कहा था, मुंह दबाते धर के। विवेक भाभी पायल भैया का। कंफ्यूज हो गए। काबर कि पायल के पेड़ सही बोला था कि गलत बोला था कि हाँ। मेरे से सो का ना? नहीं भाई, तू जान जाऊँ। आगे वो पार जाए लगी, फिर अब्बड़ दूर में चला। मैदान हो, मैदान में छोड़े लगी ला। मंजू का ना? काका नाम रखे हैं। कभी सीधा नाम से बात नहीं करे, फोन भी लगाई, फुरफुंदी कही, तबियो का नहीं कही। चालू। बंद करो रे। हमें तो संगवारी हो, एकदम ज्यादा भीड़ है और ना एकदम ज्यादा भीड़ माहौल तो होना ही था। ये देख, गणेश वाटिका। चलो संगवारी हो, आप मन ला दिखाथन। ओ दे दिखत हे, वही दे। ए दे, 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 ओ तो आगे पेड़ में काला देखत हस। ओदे कर हे, वहाँ पब्लिक सब चढ़े हे। इतना पब्लिक, इतना पब्लिक। ज्यादा अंदर नहीं जाना, गाड़ी यहीं रख देते हैं, का बोलते हैं? उतरो ना गा। संगवारी, फाइनली हमन पहुंच गए ना। इतना ज्यादा माहौल है। कहाँ सोनू? कहाँ है सोनू भाई? मंदिर है। मंदिर है। चलो तो। चलो, चलो, चलो। तो संगवारी हो, भीड़ ला देख के नहीं लगत है कि हमन ह थोड़ा बहुत रील शूट कर सकबो करके। देख सकत हो आप मन ह, हमन एकदम गलत दिन में आ गए हन, काबर कि भीड़ बहुत ज्यादा है। संगवारी कहाँ है? ये देखो आप मन ला मैं यहीं से दर्शन करवा दूँ। ये देखो। सुन ना, तुमन मन जब मत आओ, भीड़ बढ़ दी। हमारे गणेश वाटिका है ना, इतना भीड़ है, देख सकते हो आप मन, हद से ज्यादा दिखात है। क्या भाई, इतना भीड़ है, हद से ज्यादा है, दिखत आप मन ला। और पास से जाके दिखा दो संगवारी। ये मन जाही तो पूरा भीड़ ला बढ़ाही, तेरे नाम से मैं मना करत हूँ, मत जाओ, क्योंकि तुम मत जाओ, भीड़ ला बढ़ाओ, तुमन बात ला माने करो। तो संगवारी हो, भोलेनाथ के वीडियो बने नहीं है, अब एकर मन के वीडियो सब चालू हो गए, एकर मन के फैन मिल गए थे, ये दे, एकरो फैन मिल गए, देवी बनाते हुए। अब भोले बाबा का ना अभी गे भी नहीं है ना मना, अरे मन यही मेले रोक ली समझ ला। तो ज्यादा ही भीड़ है संगवारी हो, मोला मोर फैन मन मिल गए तो बहुत ज्यादा खुशी होइस हे। यहाँ पे देख सकत हे, हमन फोटो वोटो खिंचात हे और यहाँ पे पूरा बहुत ज्यादा ही पब्लिक है। आगे हमन तो अभी गए नहीं हन, काबर कि अंदर तरफ और बहुत ज्यादा भीड़ हावे। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, आगे तरफ के भी हमन आप मन ला दिखाथन और ना भोले बाबा के दर्शन कराथन आप मन ला। मैं भी बोले हूँ, वही बोलिस हे। ये देखो संगवारी हो, भीड़ ला यहाँ की। संगवारी हो, एक पाय। ये देख संगवारी हो, देख, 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 ये देख, ये देख, हमन आगे सकत हो आप मन ह। भीड़ में पता नहीं रील बनात बनही कि नहीं बनही, तब पता नहीं। हाँ, तो संगवारी हो, मैं आए हूँ भोले बाबा के दर्शन करे बर। ये देख वही दे। मैं तो दर्शन करे हूँ, करे हूँ, साथ में आप मन दर्शन करो। गणेश वाटिका हरे ना? यस। संगवारी हो, इतना जोरदार बने मूर्ति है, दिखाए जाते हैं भोले बाबा के। देखो, आप मन मस्त नारियल वारियल भी चढ़ाए, बहुत जन है इधर। पूरा पास दर्शन कराते हैं। देख, बाबू भी मस्त मजा ले संगवारी हो। इधर रील शूट चलत हे। हर हर महादेव। देख के पहले संगवारी हो, जब जब मोर भाई बेचारा वीडियो बना डालथे तब तो संगवारी हो, हमर रील शूट भी कर चुके हैं। अभी देख सकते हो आप मन, मैं भोले बाबा के दर्शन भी करा हूँ। यहाँ बहुत ज़्यादा भीड़ है, ओकर वजह से वीडियो भी बनाथन त हमन खुद पहचान नहीं आथन, इतना पब्लिक आवे ओकर वजह से। ये देख सकत हो पूरा पब्लिक ला यहाँ पे। तो संगवारी हो, श्रृंगार के सामान तको मिली और भगवान के दरबार। तो कदे वाले जाके झोंक के आगे तेरे बता पहली। हाँ, मांगे ल गे रहिस, दिस हे। तो भोले बाबा दिस बोले संगवारी हो, पता नहीं दे कि नहीं दे। दे, चोरी नहीं करे हम। दे। नीचे के लोकेशन देख सकत हो आप मन, इतना भीड़ नीचे भी और ये ऊपर भी। संगवारी हो, इतना सब झन मेहनत करे हे। संगवारी हो, सांप डेढ़ आ गई। लेकिन सबसे ज्यादा मेहनत हमर जीजा बेचारा करिस, पूरा कपड़ा ला अपन ढीला कर डरे। पूरा खखौरी भींज गया संगवारी हो। तोर आदमी, तोर आदमी। तो संगवारी हो, अब हमन वीडियो बना के अब जावत हन हमन घर। अउ ए दे, ओमन भाग गए हमन ला छोड़ के संगवारी हो। और चलो फिर आप मन वीडियो में बने रहो, कंटिन्यू बने रहो। तो ई मन ला किथे असनी, काय किथे तइसने? कलाकार। कलाकार। मार कतना खाथे पायल पूछ तो। अतना मार खाए के बाद भी देखा तो संगवारी हो अभी भी चलते चेकर। बोल नहीं ढकेल सके संगवारी हो, नहीं तो छोटे रह गए। ए, मत ढकेल बे भैया, फिर फेमस हो जी ओ डबरा वाला। हमर भाई ला गाड़ी ले अंदर लान नहीं दिस, देखो ते गाड़ी आवत हे। बाकी सब लाता। मैं आखिरी में आवत हूँ, तेकर से मना कर, काय करबे? लगा तो है वैसे। दोनों झन बर बस बर एंट्री नहीं रहिस हे। तो संगवारी हो एकदम लेट से आ चुका। तो संगवारी हो, हमन गाड़ी में चढ़ा के फिर एकदम कोचकिच ले भरा के अब जावत हन घर। बाहिर में भी बहुत गाड़ी। है नी? जैसे कि हमन लेवत हन। पहला ब्लॉग बन देखो, जो हमन डेली ब्लॉग बनाथन ना। संगवारी हो, खबड़ा मन के खाए के चालू हो गए। देखा तो कितना फास्ट खावत तेला। अउ मैं तो खाहूँ, लेकिन थोड़ा सा वीडियो बना लेथों, तब खाहूँ। बाकी भूख तो लगत हवे, ये देख सकत हो ये। मस्त किचन उचन के भी लेबो, ओमा बताबो कि संगवारी हो, हम बस एकदम हाइजीनिक तरीका से एकदम साफ सफाई से, मतलब खाना वाना जो भी है। ये टुरी ह उपास रखे मरत ले पियत हे। अउ अतना कला खा हे, देख सकत हो। प्लेट ला अकेला खाए, अउ एला हमन तीनों झन खाए। हाँ। अउ मैं उपास रहे हों संगवारी हो, त नहीं खा हमें। अउ ये देखबे कैसे अभी तिरही ले त बना तीन ना। वही ते लुका दे रही संगवारी हो, देख कैसने करथे टुरी हे। ये पूरा खाली कर दे सेला। पी ले, पी ले, काली उपास रबे। जल्दी पी। पी ले ना यादव बाचे हैं? मेरा हो गया। कैसे हो गया? जल्दी पी, जल्दी। जीजा ते पी। ला दे, मैं पिए। इधरे गिर गया। जल्दी पी, कैसे ते। देख संगवारी, कैसे खींची देखबे। इधर, इधर, इधर। कैसे कर? अभी नहीं पियत क्या मन? अबे भाई के दादा मोहनी। ये ऐसे ते कर देता हो। ते नहीं पीबे त कौन पी? ते नहीं पीबे त कौन पी? जल्दी पी। ये दे, ऐसने करे। संगवारी हो, सबके पियत ही है। देख। नहीं संगवारी हो, मतलब मोर बोले के मतलब सबके कॉफी पिए। तीन तो कॉफी, तीन पर भी पियत हे। अउ एमन मुँह देखत। ये देखो, पूरा चपाया कट रही। संगवारी हो, अतना मशक्कत के बाद वइसने कहिथे का? भारी मशक्कत के बात करते हैं। हाँ, भारी मशक्कत के बाद हम सकत सकत घर आए हन संगवारी हो, अउ करच खा डरे हन। अउ ये तो एकदम पलथिया दे हे, एकदम अलकरहा खा डरे हे। मेरे एक मन भर के, लेकिन पेट नहीं भरिस, एकदम उटपुटांग लगे टाइप के लगिस। मोला एकदम कस के ठंडा पानी पिए के मन लागत हे। एकदम एकदम मस्त चिल्ड चिल्ड पानी पिए के मन लागत हे। वैसे करबे तो अउ ना, कचरा में तो अंदर अउ ना चुपचाप सुते के मन लागत। हाँ। त संगवारी हो, खाना वाना खाना है कि नहीं खाना है? बासी खाना है भाई। नहीं? बासी खाबे? तो चलो संगवारी हो, आज का व्लॉग ला करथन यहीं समाप्त। मिलथन एक ठो नवा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाक में फोड़ा हुआ दिखा तो। का केस? कहीं नहीं। हैं? काय केस? ले दरी। अउ तमन्ना, कैसे लागिस हे? मोमोज सैंडविच। पहली बार तमन्ना भी चाहे हम अपन घूमन गए तो। मोमोज सैंडविच। वाह, जब बोले हो ना, मुही भला जाल कहाथे, अइसे कि मोर सरवन ह किहिस हे कि तुही भला जाल कहाथे, अइसे कि त तमन्ना बड़बड़ावत रहिस हे। कभी भी जाहूँ कहिथों त अइसनेच करथे, मोला लेगा ही नहीं है, अइसे कि। त तमन वो जगह रहिस त मोला पता नहीं, तो फ्री टाइम में रही। बोल ना, अब देख ना, कहीं घूर के देखत रहिस संगवारी हो मोला। त चलो संगवारी हो, अब समाप्त कर देथन इही करा। हम मिलथन एक ठो नवा वाला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, जय महाकाल, जय माता दी, जय श्री राम, राधे राधे।